अरविंद भैया पचरा सुनौले हैं, ऐसे एगो पचरा हम हो गाई। पहले पचरा होई तो पचरा में जवाब सवाल हो। सरपंच साहब कमलेश बाबू दिल्ली से हमरा के 100 रुपया के पुरस्कार देनी, हार्दिक अभिनंदन प्रणाम करो। खुश रहे खातिर माता से प्रार्थना। तो कवन फूलवा राखवा सजुए मोइया ए बाबू कवन फूल फूले लरला लोही सोम फूलवा राखवा सजुए कवन फूलवा राखवा सजुए फूल फूले लोही फूलवा राखवा सजुए कवन फूल फूले लरला लोही कवन फूलवा राखवा सजुए कवन फूलवा अरे राखवा सजुए ए मैया हो ए मैया हो ए मैया मोरी को मन फूलवा रोहे मुंड भाई का सेवा करा तोहर मोरी जोहरे ए मैया मोरी को मन फूलवा रोहे मुंड भाई का सेवा करा तोहर मोरी अमित बाबू डीलर साहब बेलही से 500 रुपए का पुरस्कार देनी और बीजेपी की ओर से 100 रुपए का धनराशि प्रदान भाई हार्दिक अभिनंदन करो। अच्छा हम कहते नहीं भैया लाइन काहे ना कटो काहे जी आज केहू ऐसा आदमी ना होई जे मंदिर के प्रांगण में नहा के ना आई। सही बात बा। इनका मंडली में भी ऐसा केहू नहीं खे जे बिना नहैले आइल होखे, लेकिन ई मर्दवा के नहैले 3-3 महीना हो जाला। प्रोग्राम चलला का मारे पूछी कहे ना उ तो प्रोग्राम तो चलबे करेला। अब इनका के नहावे में तो भाई परेशानी न होगा। 2 आदमी ना हवा में इनका तो घरे मेहरारू न होइबे ना करी चेला न होइबे ना करी ओ लोग का जगह में बा। अब जान जाई इनका के नहवावे खातिर एगो उपाय करे के पड़ेला। कौन कहीं नदी पोखरा में ले जाइल जाला, देह में रसरी बांध के इनका के डगड़ा दिहल जाला, फिर इनका के घींच लिहल जाला, फिर साबुन उबुन लगा के फिर डगरा दिहल जाला, फिर रस्सी लगा के घींच धन उतना टाइम बा। अच्छा देखी ई उचित बा भैया। ई हमरा के कहत रहे कि बिना लाइट के आदमी के बोला देले बनी लो लाइट कट कट जाता। हौसल केकरा के जाला, केकरा के हौसल जाला ओकरा के जे अपने नीमन बनी तो दूसरा के हौसब त नीमन। जो गति तोरा सो गति मोरा रामा रामा हो रामा।
अब सुपुआ हंसे चलनिया के जो तोरे में 70 गो छेद बा। अपने नहीं खाता कि 72 गो बा। देखो कादन शंकर जी से कहलस नु कि हमार दोनों आँखिया एगो आँखिया भड़का दो आ एगो गोड़वा तोड़ दो। तो कहते गांव भर के दोनों आँख भड़ गई दोनों वही गांव में कही हो इनका गांव में सब लंगड़े बोल रहे आ संजोग देखी मेहरारू लंगड़े मिलल मेहरारू लंगड़े मिलल। बेली फूल फूललो अरे लहालही त चमेली फूलवा राथवा सजुए मोई अरे बेली फूल फूले लाल लहालही चमेली फूलवा राथवा सजुए चमेली फूलवा राथवा सजुए बेली फूल फूले बेली फूल फूले लाल लहालही चमेली फूलवा राथवा सजुए चमेली फूलवा राथवा सजुए ये मैया हो ये मैया हो ये मैया मोरी हो न फूलवा रोहे नूर लो भाई लसके बाबा घर बोटी रे ये मैया मोरी हो न फूलवा रोहे नूर भाई लसके बाबा घर बोटी सेना कंस्ट्रक्शन पाइपलाइन उज्जैन के बंगरा पुरस्कार मिलल 100 रुपया हार्दिक अभिनंदन करब खुश रहे खातिर भगवान से वाह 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 बाकी जाए दो अरविंद भैया हम दोनों जैसे भी हैं आपको भी मैं कह रहा हूँ हम दोनों जैसे भी हैं अच्छे अच्छे काहे कहते हैं काहे ना तू ही खराब बड़ो ना हम ही खराब बन बहुत लोग हमरा तरह ही संग लोग स्टेज पर ना मिली ना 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 ट्रेन में आ चाहे प्लेटफार्म पर मिली सही बात। लेकिन माई के आशीर्वाद बा जनता के प्यार दुलार बा और गुरु के कृपा बा हमने के जैसन भी बने जा ठीक बनी जा। भगवान से हम प्रार्थना करो या तो हमने के आगे जन्म में ना होखे आ जन्म होखबो करे तो तहार दोनों गोड़ हो जाओ ना बबुआ अच्छा है भगवान के कृपा से दुगो ये जन्म के आ दुगो अगला जन्म के 4 गो गोड़ हो जाओ जोड़ा जोड़ा सही बात है। हाँ तो फिल्म के लय हो साईराना से